जिले दे रूण दोमेल धार रोड उप्पर होए दे इक सड़क हादसे च इक महिला दी मौत होई गेई। हादसा उसलै होआ जेल्लै 22 ब'रें दी रेवा देवी अपने भ्राऽ कन्नै टू व्हीलर उप्पर बेहियै भर्ती रैली च हिस्सा लैन जा'रदी ही कि सड़क उप्पर पेई दी बजरी उप्पर टू व्हीलर फिसली गेआ ते रेवा देवी गी हैड इंजरी होई गेई। पुलिस ने दौनें गी जिला अस्पताल लेता, जित्थें डाक्टरें रेवा देवी गी ब्रॉड डैड घोशत कीता। जगानू दी रौह्ने आह्ली रेवा देवी दा पोस्टमार्टम करियै लोथ घरें आह्लें गी सौंपी दित्ती गेई। ऐ, ओह्दे प्यो दा नांऽ ज्ञान चंद ऐ। ओह् जगानू दी रौह्ने आह्ली ही। ओह् अपने भ्राऽ दे कन्नै मोटरसाइकल उप्पर कोई भर्थी दिक्खन आ दी ही ते रूण दोमेल दे एरिया बिच ओह्दा एक्सीडेंट होआ ते ऑन स्पॉट ओह्दी जेह्ड़ी हैड इंजरी दे कारण डैथ हो गेई। ओह्दा पोस्टमार्टम इस अस्पताल च कीता गेआ। सांबा जिला कांग्रेस कमेटी आसेआ सरकार शा मंग कीती गेई जे ओह् माइनिंग उप्पर लाई दी रोक गी वापस लै। कांग्रेस दे जिला प्रधान सरदार मनजीत सिंह हुंदी अध्यक्षता च लग्गी दी मीटिंग च कसानें दी फसल गी बरखा ते ऐह्न पौने करी होए दे नुकसान मूजब उ'नेंगी मुआवजा दित्ते जाने दी बी मंग कीती गेई। मसला जेह्ड़ा ऐ कि एह् जेह्ड़े जैलोजी माइनिंग ने सांबा डिस्ट्रिक्ट दे बिच जेह्ड़ा ऐ, एह् लोकें गी रेत बजरी चुक्कने पर मना कर दित्ता ऐ। कठुआ डिस्ट्रिक्ट च लोक मैंह्गी चीजां लै के आवा दे न। अस चाह्न्ने आं कि जेह्ड़ा लैंड माफिया ओह्दे उप्पर ते हत्थ सरकार ने पाना चाहिदा ऐ, लेकिन जेह्ड़े लोकल लोक न, जेह्ड़े इत्थै अपने रोजमर्रा जिंदगी वास्तै जो उ'नेंगी रेत बजरी चाहिदी ऐ, ओह्दे उप्पर बी जेह्ड़ा ऐ, एह् रोक लगाई दी ऐ। और एह्दे अलावा जेह्ड़ा किसानें दा मसला ऐ कि हून जेह्ड़ी एह् बारिशें कन्नै सारी तबाही हो गेई ऐ ते सरकार कोई जेह्ड़ा एह्दी तरफ ध्यान नहीं देआ दी। मैं चाह्न्नां कि गौरमेंट इ'नेंगी मैक्सिमम सपोर्ट प्राइस देऐ, कम से कम भी एह् जेह्ड़ी बासमती ऐ, एह् 4000 दे थल्ले नहीं बिकनी चाहिदी। राष्ट्री स्वयंसेवक संघ आरएसएस रजौरी दे कार्यकर्ताएं रजौरी च विजयदशमी दे मौके उप्पर पथ संचालन रूट मार्च कीता। मिनी स्पोर्ट्स स्टेडियम रजौरी थमां शुरू होने आह्ला पथ संचालन रजौरी शैह्र दा लंघियै बस स्टैंड थमां होइयै गुज्जर मंडी बक्खी चलेआ। मार्च पंजा चौक थमां होइयै जवाहर नगर पुज्जियै संपन्न होआ। पथ संचालन संघ विभाग संचालक हरदेव वर्मा हुंदी निगरानी च होआ। एह् कार्यक्रम अस इस कारण करने आं कि अपने समाज अंदर जेह्ड़ा देशभक्त समाज ऐ, उसने अंदर देशभक्ति दे भाव जगन। एह् देश अपना ऐ, इस देश पर कोई भी आपत्ति आवनी ऐ, अस उस वास्तै मर मिटने वास्तै त्यार हो जाइए। इस देश की सुरक्षा रखने वास्तै एह् कार्यक्रम होने न। पुंछ नगर स्थित डिग्री कालेज दे गेट उप्पर 1978 दे बेरोजगारी आंदोलन इच शहीद होए दे वरियाम सिंह हुंदी समाधि उप्पर इक श्रद्धांजलि समारोह आयोजित कीता गेआ। समारोह च बड़ी गिनतरी च आए दे लोकें शहीद दी तस्वीर उप्पर पुष्प अर्पित कीते। समारोह दी अध्यक्षता सिख नौजवान सभा दे प्रधान गगनदीप सिंह होरें कीती। चेता रवै, 1978 च पुंछ च बेरोजगार नौजवानें दा एजिटेशन होआ हा, जिस च होई दी हिंसा मूजब डेढ़ दर्जन लोकें दियां जानां चली गेई हियां। अदूं थमां हर साल एह् ध्याड़ा मनाया जंदा ऐ। वरयाम सिंह की कुर्बानी बहुत बड़ी कुर्बानी थी। उस वक्त जो कि उस समय की सरकार थी, उसने बहुत ही जो गलत एक लिस्ट निकाली थी, जिसमें अनएम्प्लॉयड लोग, जो एजुकेशन लोग थे, बीएससी, बीएड लोगों को नौकरी नहीं मिल रही थी। उस समय इस एजिटेशन में हज़ारों की जो संख्या में लोगों ने भाग लिया। यहाँ पर कॉलेज में वो यहाँ प्रोसेशन में शामिल थे और कॉलेज में उनको गुज्जर हॉस्टल से सामने उनको गोली लगी और उन्होंने इस शहादत से पुंछ को बहुत बड़ा फ़ायदा हुआ। हर घर में एक चूल्हे जले, अनएम्प्लॉयमेंट दूर हुई। आज इसी दिन में आज हम उनकी श्रद्धांजलि का समारोह मना रहे हैं। अखनूर सैक्टर इच खौड़ दे एसडीएम अनिल कुमार ठाकर होरें म्युनिसिपल कमेटी खौड़ दे बक्ख-बक्ख वार्डें दा दौरा लाया। इस दौरान लोकें उ'नेंगी अपनी समस्याएं बारै दस्सेआ। अनिल कुमार ठाकर होरें भरोसा दोआया जे उं'दी समस्याएं दा नबेड़ा तौले कीता जाग। साहब साढ़ी वार्ड बिच आए और साढ़े कन्नै मुलाकात कीती, सानूं सारी समस्यां पुच्छियां कि तुसेंगी केह् प्रॉब्लम आ रही, केह् नेईं आ रही। असें उ'नें सारी समस्यां सनाइयां कि साढ़ी नालियां कनेहियां जां साढ़ी सड़कां कनेहियां जां कुसै घर कच्चे न। उ'नें सानूं पूरा आश्वासन दोआया कि जल्दी कोला जल्दी थुआढ़ा कम्म जेह्ड़ा कीता जाग। हमारे एग्जीक्यूटिव अफसर जो लोकल बॉडीज़ के हैं, उनको आज हमने बताया था कि जितने भी शहर में और सिटी में जो काम हो रहे हैं हमारे टाउन में, तो वो उनकी इंस्पेक्शन की हमने और उन्होंने ये टाइल वाले काम अच्छे किए हैं। और जो रजौरी पुलस आसेआ छूना है आसमान अभियान तैह्त जिले दे प्रतिभावान मेदवारें गी चुनने ताईं कार्यक्रम आयोजत कीता गेआ। एह् कार्यक्रम रेंज लेवल उप्पर आयोजत कीता गेआ ऐ। इस च 5 कोला 12 ब'रें तोड़ी ते 13 शा 18 ब'रें तोड़ी दे बालगें दी त्र'ऊं कैटेगरियें च नौ प्रतिभावान मेदवारें दा चुनाऽ कीता गेआ। पे हम सारे इकट्ठे हुए हैं, जो जे&के पुलिस की तरफ से छूना है आसमान एक टैलेंट शो शुरू हो गया है और इसमें हम पार्टिसिपेंट्स हैं। तो बहुत ही अच्छा प्रोग्राम चल रहा है ये। तो उम्मीद करते हैं कि ऐसा प्रोग्राम और चलते रहें जे&के में, ताकि जो हमारे बच्चों का टैलेंट है वो उभर के सामने आए। यहाँ पे पुलिस वालों की तरफ से इस जे&के में टैलेंट हंट का जो शो है, वो बहुत ही अच्छा शो है। बहुत से बच्चे जिनने यहाँ पे पार्टिसिपेट किया है और उन बच्चों में हम भी पार्टिसिपेट थे, बहुत अच्छा लगा। जो प्रोग्राम चल रहा है वो बहुत अच्छा है और ये पुलिस वालों की तरफ से है और हम यहाँ पे टैलेंट शो में आए हैं। उम्मीद है कि ये टैलेंट आगे भी चलते रहेंगे। प्राइवेट स्कूल्स एसोसिएशन भद्रवाह आसेआ भद्रवाह च इक डिबेट कंपटीशन दा आयोजन कीता गेआ। इस च 14 स्कूलें दे छात्रें प्राइमरी, मिडल ते सैकेंडरी लेवल दी त्र'ऊं कैटेगरियें च हिस्सा लैता। सैकेंडरी लेवल कैटेगरी च अतखार पब्लिक स्कूल दे मोहम्मद इसरार ने पैह्ला इनाम, इस्लामिक स्कूल दे रेहान जरगर ने दूसरा इनाम, मिडल कैटेगरी च ग्रीन मॉडल स्कूल दे मोहम्मद रिजवान ने पैह्ला इनाम, भद्रवाह वैली स्कूल दे साबिर खान ने दूआ इनाम जित्तेआ। गौरमेंट डिग्री कालेज भद्रवाह दे प्रिंसिपल देविंदर कुमार समारोह दे मुक्ख परौह्ने हे। पुंछ नगर स्थित क्रास्ट स्कूल च आयोजित द'ऊं ध्याड़े आह्ली ताइक्वांडो चैंपियनशिप संपन्न होई गेई ऐ। इस च 200 खडारियें हिस्सा लैता। बक्ख-बक्ख भार आह्ली कैटेगरियें च खडारियें अपनी प्रतिभा दा प्रदर्शन कीता ते गोल्ड, सिल्वर ते ब्रोंज मैडल जित्ते। समापन समारोह दी अध्यक्षता जिला ताइक्वांडो एसोसिएशन दे प्रधान मक्खन लाल बागल ते कोच रजिंदर सिंह होरें कीती। जम्मू थमां आई दी महिला संगठन मेरी पहचान दी चेयरपर्सन संध्या गुप्ता समारोह च खास मेहमान हियां। नेहरू युवा केंद्र कठुआ आसेआ सावन चक्क च जल ही जीवन कार्यक्रम राहें लोकें गी पानी बचाने लेई जागरूक कीता गेआ। उ'नें पानी दा मुल्ल पंछानने ते इसगी संरक्षण देने दा म्हत्तव समझाया। उ'नें न्यूज़ 18 आसेआ चलाई जा'रदी पानी मुहिम दी बी सराहना कीती। कि हमारा जो ग्राउंड वाटर का स्तर है वो काफ़ी नीचे हो गया। आने वाले समय में हमें जो सबसे बड़ी प्रॉब्लम फेस करेगा हमारा इंडिया, वो पानी की ही है। इसलिए हमने उस पर अवेयरनेस लोगों को, ये जो ऐसी प्रॉब्लम्स हैं लोगों को पता होती हैं, रोज़ के जीवन में सबको पता है, पर कोई इसको अपने जीवन में लाता नहीं। इसलिए हम सीनियर सिटीजन्स क्लब उधमपुर ने जिले दे जरूरतमंद बुजुर्गें आस्तै ओल्ड एज होम वृद्ध आश्रम उधमपुर च वार आन विंटर 2020 तैह्त ठंड कोला बचाऽ लेई 50 कम्बल बंडे। क्लब दे प्रधान साबका एसएसपी महादीप सिंह जम्वाल हुंदा गलाना ऐ जे ओह् होर मते गरजमंद लोकें दी नशानदेही करियै होर कम्बल ते गर्म कपड़े बंडङन। अज्ज दे प्रोग्राम च तकरीबन 10 जेह्ड़े बक्खरे बक्खरे पिंड तों असें जेह्ड़े दो दो तिन्न तिन्न बेनिफिशरीज आइडेंटिफाई करी दित्ते न, जि'नें अज्ज असीं इक ब्लैंकेट होर देआ करने आं। एह् इक बेसिकली समाज गी प्रेरित करने दा इक ऐ, कोई साढ़े सीनियर सिटीजन क्लब दे जां प्रचार ते प्रसार असें इसी निं करदे ऐ। असीं इस प्रोग्राम दे जरिए, मतलब कि आम आदमी, आम जनता गी, जेह्ड़े सक्षम लोक न, उ'नेंगी जागृत करने आं कि थुआढ़ी बी इक जिम्मेवारी बनदी ऐ समाज दे प्रति, अपना कर्तव्य जेह्ड़ा निभाओ, उस्सै दा अज्ज इक हिस्सा ऐ। सांबा जिले दे परमंडल जोन तैह्त औने आह्ला गौरमेंट प्राइमरी स्कूल सुखनैनी तलाऽ सुविधाएं थमां वंचत ऐ। इस करी स्कूल दे विद्यार्थी ते टीचरें गी बड़ी मुश्कलें दा सामना ऐ। स्कूल दी बाउंड्री वाल नेईं होने कारण आवारा जानवर स्कूल दे हाते च घूमदे रौंह्दे न। इस कारण बच्चें दी पढ़ाई उप्पर माड़ा असर पौंदा ऐ। तुआईं एसडीएम विजयपुर चंद्र प्रकाश होरें भरोसा दोआया ऐ जे ओह् इस बारे च तौले कार्रवाई करङन। ये नोटिस मैं अभी लाया आपने, तो मैं या फील्ड स्टाफ को या खुद भी विजिट कर लूँगा और मैं सिचुएशन को असेस करूँगा। तो बाकी जो आपने बाउंड्री वॉल का इशू बोला, हम इसमें एक सीओ साहब से मैटर टेकअप करेंगे कि अपने जो फंड्स हैं उनसे इस स्कूल की चारदीवारी करवाएं। बाकी आपने बताया इसमें इंक्रोचमेंट का इशू है, तो अगर एनक्रोचमेंट है, वो हम हटा देंगे, उसकी डिमार्केशन होगी। डिमार्केशन के बाद जो भी एनक्रोचमेंट है, कानून से ऊपर कोई नहीं है, जो भी एक्शन होगा, उसकी हम एनक्रोचमेंट रिमूव करेंगे और timely, within time bound manner में उसको रिमूव करेंगे और इंश्योर करेंगे कि बच्चे क्लासेस अपनी अच्छी तरह से करें और स्कूल की कोई एनक्रोचमेंट ना हो।